आप मन मोला ये बताओ कि जैसे कि पूनम दीदी है, पूनम भौजी कहा जाए, अब भौजी कहो ना, मतलब, तो पूनम भौजी हर आप मन ला एक वीडियो में कई बार होशियारी मत मार तैं हर ऐसे करके कई बार बोलथे? एक वीडियो में ना कम से कम ना वो है ना 7 से 8 बार तो पक्का बोल देथे। हाँ। ज्यादा भी हो जाथे। हाँ। हाँ, लेकिन कम नहीं हो। इरिटेट होथा? इरिटेट होथा? मोर समझ नहीं आ। हाँ। तो कितना एंजॉय करथा आप मन उनके साथ में काम करके? एंजॉय तो बहुत करथन, मजा भी आथे। हाँ। कभी कभी ना ऐसे मारे वाले बोलथे ना, सही में जमा देथन बेचारे ला। हाँ। तो कभी ऐसे होइस हे कि आप मन के साथ में कोई, मतलब, करते करते कुछ आप मन से मिस्टेक हो गिस हो, नाराज हो गिस हे, ऐसे वो मनाए लगिस हे? ओ, ऐसे नहीं। अभी तक के तो वैसे तो देखे ल नहीं मिले हवय हमर हे मा। हाँ, कोई नाराज वाली बात नहीं हवय। हाँ। और भैया एकदम शांत बैठे हवय, दाढ़ी ले खुजात। तो भैया का दाढ़ी में का होगे, का प्रॉब्लम का है, बताओ। दो शब्द बोलो भैया, आपो मन। नहीं, ये दिलदार है, हाँ। भगवा भैया हमर दिलदार आदमी हवय। एक स्क्रिप्ट, एक लाइन ला ना हमर एक ठो वीडियो में देखे हो, हाँ, कि मैं ही बोले रहे हंव कि हमर फगुआ भैया दिलदार आदमी है। और सही में दिलदारेच आदमी है। वो फेमस हो है। वही मेर ले फेमस होय हे। देखा तो भैया, आप मन ला दिलदार दिलदार कह कह के ना, एमन पूरा फायदा उठाथे आप मन के, जानत हो? तो भैया, अगर सर मन ला एक बार और देहूँ माइक, तो भैया, अगर एक वीडियो में आप मन के एक टोटल कॉस्ट बोले जाए तो कितना आत होही आप मन के वीडियो बनाए में? हमर वीडियो बनाए में खर्चा तो नहीं आवे उतना ज्यादा। जो भी है आना जाना, गाड़ी वाड़ी के, है ना, खाना पीना जो भी हो, ओतके खर्चा है भाई, और खर्चा तो हमर होबे नहीं करे। और अगर असली बात कहा जाए अगर इनकम के तो? तो इनकम हमर ऐसे है भैया कि सब झन के अब पेट ह चल जाथे। हाँ। अब वैसे इनकम तो नहीं कि अभी हमन कार वार ले सकन। और संगवारी मन के अगर सपोर्ट रही तो समय हमन ह लेबो स्कॉर्पियो अपन खुद के। अभी फिर दूसर के यूज करत हन। तो ज्यादा दिन नहीं है, ज्यादा से ज्यादा 3 महीना है, ओकर बाद ना हमर दोनों चैनल में अच्छा खासा इनकम आय ल धर ली। अच्छा, तो आप मन के दो चैनल है, तो एक चैनल में तो आप मन के प्ले बटन भी आ चुके हवे। और दूसरा चैनल अभी कब चालू करे हव आप मन? दूसरा चैनल चालू करे मतलब 5 महीना हो है, तेमा के वही 3 महीना तो हिंदी वीडियो में कट गिसे, 2 महीना ये समझ 2 महीना अच्छा खासा नाम चलत हेवय। अउ वो हा सब्सक्राइबर अच्छा बढ़त हेवय। और जनता मन एक तो बहुत ज्यादा कमेंट करे हैं, आप मन पढ़त हो कि जो वहाँ पूनम दीदी है ना, ओमन ला पिक्चर मिलना चाहिए, ऐसे टाइप के बहुत सारे कमेंट आए हवे, हाँ। है ना? तो ओकर बारे में आप मन का कहना चाहो, कब तक हमला देखे मिलही? ओला पिक्चर मिलना चाहिए, पर ओहा एक अभी मन की पिक्चर में गे रिहिस शूटिंग करे बर, हाँ। पर ओला ना नहीं जचिस। कैसे? वापस आ गे। वापस आ गे। मोला दूसरा डायरेक्टर के शूट में नहीं जाना है, ओकर मम्मी भी बोल दीस कि तैं मत जा, जेने में जाथस वही बस में जा, दूसरा में जाए के जरूरत नहीं है कहिके। अच्छा। हाँ। और जाबे त कोनो में नहीं जासे, ऐसे बोल दीस। ऐसे हवय। ओकर कारण ये है कि हमर जोन है शूटिंग में ना, हर आदमी कंफर्टेबल रहिथे एकदम। ओखरे कारण ना एकदम खुल के एक्टिंग करथे। अभी जैसे कि अब तुमन शूटिंग करत हो ना, हाँ। तो अभी ना मोर हिसाब से कोई कंफर्टेबल नहीं है, एकदम थरथरा जी। समझ बात है ना? सही बात है, बिल्कुल। और मैं हा जैसे कैमरा चलात हूँ, मैं स्क्रिप्ट बतात हूँ, बिंदास काम, बिंदास। एकदम कुछ भी बोल दे। हाँ। ओखरे कारण ना हमर वीडियो मस्त बनथे। अब जैसे यही आदमी है दूसर के शूट में अगर चल दिस, जैसे कोई भी अगला बंदा के मा, बिल्कुल बतात हूँ नहीं कर पावे। वैसने पूनम भी है ना, मतलब उहू नहीं कर पावे। ओहे सेती ओहा एक बार वो लेगे रहे दूसर के शूट में ना, तो ओला अच्छा नहीं लगिस ना, तो तुरंत ओहा आगे, पेमेंट भी नहीं चाहिए करके। तो भैया कोई एक ठो ऐसा किस्सा शेयर करो ना आप मन के, जो कि यादगार मोमेंट रहिस होही शूटिंग के दौरान। हमर मन के शूटिंग के दौरान में ना कोई घटना घटिस होही ना, ऐसे हो जाथे जो कि भूले नहीं सकाय। मार डाले मया वाला जोन सीन बनाया है ना वो पिक्चर ला, हाँ। तो ऐसे होइस हे कि शूट करत करत मोर खुद रोवासी आ गे रहिस। और प्लस जेन आदमी है सोच कहिथे ना, मैं तो रोबे नहीं करंव, है ना? सुकृत ना है ओकर, ओहू ले एकदम फीलिंग आ गे रहिस हे। इहू भाई रो डरे रहिस हे भाई, मतलब ओहू रो डरे, रियलिटी रो रहिस ना, एकदम रियलिटी। हाँ। तो ओला हमन शूट करेन ना, तो बहुत चीज हमला ना, मतलब लगिस हे कि वाजिब में ना हमन बनाथन कुछ। जब रियलिटी होथे ना तब, हाँ। मतलब ये है कि हाँ, बहुत, बहुत। ऐसे ओमा कमेंट ला आप मन पढ़े हो, पढ़े हो, हाँ, पढ़े हो, भैया, हर एक आदमी के कमेंट में ये हवय शब्द कि ओमा भाई रोवा डरे, भाई दिल खुश हो गया भाई। तो वो सब सीन ला ना, यानी सुन के कमेंट ला पढ़ के हमन ला अच्छा लगथे। हाँ। एक बार और भैया तक जाना चाहबो। भैया वैसे कम काबर बोलत हे, का बात के डर है आप मन ला? डर तो नहीं है, लेकिन मोर दिमाग के काम नहीं कर रहा है। अच्छा, तो मैं ये जानना चाहता हूँ आप मन से कि कोई अगर सीरियस सीन रहिथे, जैसे कि अभी आप बोलत रहिन भैया मन हा, वो सीन हो गए और कोई कॉमेडी सीन रहिथे, तो दोनों में कॉम्प्लिकेटेड कहाँ लगथे आप मन ला? कॉमेडी सीन मस्त जल्दी हो जाथे। जल्दी हो जाथे। हाँ। और ओमे कैसे लगथे आप मन ला? ओमा थोड़ा सोच समझ के करे लगथे, काबर ना कैसे करना है, का करना है, ओला सोचे लगथे बहुत। हाँ। मोला भाई, मैं अपन ला बतात हूँ, बाकी तो कॉमेडी सीन ह इसने निकल जाथे। अउ कभू ऐसे लागिस आप मन ला कि शूटिंग के दौरान कि मैं हा तो अच्छा करेंव, लेकिन पूनम ये चीज ला नहीं ढंग के कर पाइस, इस टाइप के लगथे आप मन ला कभू कि एकर से बेटर कर ले रहतिस इसे? हाँ। नहीं लगिस का? मतलब चलो बढ़िया है, सब कोई अच्छा से मिलकर काम करत हे, बढ़िया बात हरे। कैसे फगवा भैया, काबर चुपचाप हवस गा? ए फगवा भैया ह अक्सर ये ह कोन ए जानथा? हाँ। महेंद्र सर के सारा है। हाँ। बड़े सारा है। अच्छा, तो अतना में के कितना जन के शादी हो चुके साहब? नहीं, अब वैसे शादी नहीं होए हे, डायरेक्टर सर के शादी हो गए हे और नील सर के शादी होए हे। जानबे करत, हाँ। पूनम हो सकत हे, हो सकत हे, पूनम हो सकत हे। अच्छा। ये नहीं बोला था कि है, महू नहीं जाना। हाँ। तो देखो संगवारी, सस्पेंस हरे ना कि पूनम हो सकत हे। अब अगर जानना है ना तो इनकी वीडियो ला कंटिन्यू देखे ला लागही, तबे जाके पता चलही आप मन ला कि हरे कि नहीं हरे तेला। अब एक बात बोलना चाहता हूँ कि जो हमर टोपी भाई है, ओकरो शादी अगले साल होने वाला है। अच्छा। अब बात चले रहिस हे घर में, हाँ, हाँ। तो बताए रहिस हे सब। हाँ। अच्छा, तो भैया अंत में हमर दर्शक मन के लिए आप मन का बोलना चाहो आप मन? मैं अतके बोलना चाहत हूँ। माइक दे दो भैया, थोड़ा दिक्कत हवे का करी। मैं अतके बोलना चाहत हूँ दर्शक मन ला, माइक धर लेगा। हमर वीडियो ला अच्छा से देखव, शेयर करव, है ना? हाँ। और हमर जोन वीडियो में जो भी हमन सीख देथन, ओला पकड़व, काबर हमन पूरा पारिवारिक पे बनाथन। हमन ह जैसे कि पहले बनात रहेन ढोल ढोल भी एक हमन ला पसंद नहीं आत रहिस, मैं, है ना? हमन जो भी बनाथन, पारिवारिक बनाथन, जेमा सीख मिले, है ना, आप मन ला। तो आप मन हमर वीडियो ला देखव और अच्छा सीख लेवव, है ना? और जो भी हमर कॉमेडी में मिस्टेक लगत हेवय, तो हमन बिल्कुल कमेंट करके बतावव। तो भैया अभी बोलत रहिन कि देखा, डायरेक्टर सर अगर अच्छा रहथे ना, तो घटिया से घटिया कलाकार भी अच्छा काम करथे। हाँ। तो सर के डायरेक्शन आप मन ला कैसे लगथे? तो ये बात बताना चाहत हूँ कि सर के जो डायरेक्शन रहिथे, एकदम बेस्ट रहिथे। हाँ, एमा कोई वो गलत वाली बात नहीं है। जो अगर वो जो भी बोलत हे, ओला हमन ह एक बार में पकड़ लेथन और पकड़ लेथन, वो हमर ऊपर रहिथे बोलना या नहीं बोलना। अगर गलती भी होथे तो बार बार रिपीट करवा के बोलवाथे, बट बोलना जरूरी रहिथे हमन ला। तो मैं तो सोचे हूँ, और ये भी है कि हमर जतना भी ग्रुप के हवय, जतना भी ला समझाथे ओहा, तो सब झन ओकर बात ला मानथे और सब झन समझ जाथे। यही हिसाब से अभी तक के हमर टीम हवय ना, जो अभी तक के बने हवय। हाँ। और आगे भी बने रही। चलो भैया, आज के बात के सिलसिला ला यहीं समाप्त करथन, और कोनो मन में बात होही तो फिर आप मन बोल सकत हव। नहीं, मन में कुछ बात नहीं, बस अतके हवय, है ना? हाँ। कि हमर एमएस कॉमेडी जोन शो है, चैनल है ना, बस सब्सक्राइबर थोड़ा जल्दी जल्दी बढ़ा संगवारी, बढ़त नहीं हवय, है ना? हाँ, ओकरो सिल्वर प्ले बटन चाहिए 2 महीना के अंदर में, है ना? हाँ। अरे भैया मन के सब्सक्राइबर ला भी थोड़ा से जल्दी जल्दी बढ़ा दो, ताकि भैया मन के चैनल ह थोड़ा अच्छा ग्रोथ कर सके, ताकि ये है ना, अउ ऊंचाई में जा सके, है ना? अउ का बोलथे, बड़े से बड़े बड़े यूट्यूबर बने भाई मन ह। इंटरव्यू ले सके। हाँ। चलो, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के कि आज अतना अपन के कीमती टाइम ला हमर साथ शेयर करे हो, उतना दूर से आए हो, पानी गिरत हे फिर भी। तो संगवारी हो, ये रहिसे भैया मन तक के मुलाकात के सफर। तो वीडियो कैसे लगिस तेला हमला कमेंट बॉक्स में जरूर बताओ संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक करे बर झन भुलाहू। तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।